घंटी बाजे लग गे, अब चढ़ाव। कइसे चढ़ाथे नी? त लक्ष्मी ल चढ़ाबे सत्यनारायण कथा में, त लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर चरण कमल में समर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा, मोर भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही। एकरे सेती हे नी, दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान से कल्याण। त आजकल हमन लालच में पूजा करथन माता लक्ष्मी के, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। लालच में करबे ते, भगवान के चरण में समर्पण कर दे, लक्ष्मी तोर घर खुदे आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति का आर्डर नहीं रही त लक्ष्मी थोरे आ जाही भाई। अउ पति प्रसन्न हे तब लक्ष्मी ल भेजही वो। भगवान के आराधना करो, हमन एके ठन के पूजा करथन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। भाई, ओकर घर वाला का आर्डर नहीं रही, तोर घर जबरदस्ती आ जाही का वा? तो नारायण के आराधना करो अउ भगवान के आराधना होही, तहन लक्ष्मी आबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ये जतका धन दौलत हे, वस्त्र, चीज बस सब काकर हे, वो लक्ष्मी तो हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कइसे? वो कपड़ा पहिरे हन तहू लक्ष्मी के स्वरूप हे, गहना गूठा पहिरत हन तहू लक्ष्मी के, धन दौलत खात पियत हन सब लक्ष्मी के, बैंक बैलेंस हे सब लक्ष्मी के। कइसे? त वो नारायण के आराधना करबे त लक्ष्मी भरपूर रही। अब एके ठन के पूजा करबे त लक्ष्मी नी आय ददा। तो भगवान के चरण कमल पकड़ो, लक्ष्मी लाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज लेथो त भगवान में समर्पण कर दे। लुगरा ल घलोक लेथस नी, राजिम के दुकान में, तो भगवान में अउ नहीं त एक ठन धागा ल चढ़ा दे, ए दे भगवान, तोर कृपा से ले हों कही। त कहाँ पाबे, आजकल तो दुकाने ल पहिर के आथे। जाओ ट्राई कर लो, कहा तो ट्राई वराई नहीं करे, सीधा, हाँ, पूरा पहिरही वो। कइसे? अउ पहिरही, अउ काला हेरबो दई, ले छन पहिरे बर कही। ऊंचे ला आथे, कतका के आ, कतका अब्बड़ गरू हे बहिनी, अब्बड़ गरू हे। अइसे कहात, हाँ, बिहान दिन कनिहा पीरा शुरू होगे। अब्बड़ कनिहा पीरात, मार। दुखही भगवान में चढ़ाय हस। कइसे? खिनवा ले दारी, नावा खिनवा त ओकर आन दिन मुंह ढांकही अलग, अउ जे दिन खिनवा रहे रही ते दिन, हाँ, आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे। अउ जे दिन नावा खिनवा पहिर रही ते दिन अइसे करथे, अइसे। पानी कहीं खलाथे लाई अब। कतका के तोर खिनवा काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे। अइसे कही, कइसे? त आगी लगत तेल ते कार पहिरत हस। बोलो, भगवान में समर्पण कर दे माँ, तोर कृपा से मिले हे मोला, दया कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धन लेथो दौलत, हाँ, गहना गुठा लेथो ते सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रियांशु यादव अउ दिव्यांश यादव परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। त नाप धरे हो काजी? तोर समझ नहीं आथे, को झन लिखवा दे, काबर ये ब्रेक नहीं हे, हे नी? हाँ, लिख के दे बाबा, हैं? हाँ, बोल दूँ। वो का कहात ते समझ नहीं आता, उपरहा म अउ गड़बड़ हो गे, हे नी? एकर सेती जबान ह समझ नहीं आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाव बोले हों, एक ठन नाव की तेल अउ आहे हो, त लिखवा दे दादा, हैं? अउ लिखवा के नान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। ये बात हे। अउ कथा करवाए लगे पुण्या के व्रत, अउ आरती होइस, ओकर बाद नारद जी कथे, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, अइसे किहिस गा। तब तो सत्यभामा ला अहंकार रहे ना, तोला का चाहिए महाराज, तेला बोल किहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का चाहिए तेला बोल, भगवान के घर कथा पढ़े ला आए, हे नी? अउ मैं सत्यभामा हों, अउ अतका बड़ मोर व्रत ला ते सफल कर दे, त तोला का चाहिए तेला बोल। नारद जी कथे दे, फेर मांगहूं तेला देना पड़ही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, माता जी के ओर से द्रव्य दान। हाँ। भगवान जीवन साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कहे लगे का चाहिए तेला बोल। हाँ, मोर घर कथा पढ़े ला आए। सत्यभामा ला अहंकार हे रूप रंग के, फिर धन दौलत के, हे नी? हमर दई घर बड़े जान घर हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुस्कान के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। प्रेम से, घर जात हो, घर जात का कथ? अही, अही का कथ? अउ सोच ले, जमानत लेते नहीं अही ता। हे नी, मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंस जाथे, भोरहा मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। सत्यभामा ल कथे, मन इच्छा ते दान ले ले महाराज, का चाहिए तोला? ब्राह्मण दक्षिणा। त कहे लग गे, एक काम कर, कइसे? तोर प्राण से प्रिय हे नहीं, तिही ल मोला दान कर दे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर प्राण से जे प्रिय हे, तेला दान कर, हे नी? अइसे कहिस तब तो सत्यभामा ले कहि दिस गा, ओतका जउन संकल्प करो, तुरंत थोरे देना हे, हे नी? ले अभी जल रख अउ संकल्प कर दे, चावल फूल ल धरा दिस, तोर प्राण से प्रिय हे, तेला दे। अउ सत्यभामा कथे, ये ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुर्ची दक्षिणा समर्पयामि। अउ रानी मन कथे, एकर बाँचेच हे या? कथे, उही त असली हे। भुर्ची दक्षिणा, भुर्ची दक्षिणा म 2500 रुपया धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ल कथा समापन होइस, प्रसाद खाइन, ओकर बाद सत्यभामा ल कथे, हाँ, रानी दाई, कइसे? ते ब्राह्मण दक्षिणा ल दे। त 2500, वो तो भुर्ची दक्षिणा हे। ब्राह्मण दक्षिणा ते प्राण से प्रिय, अउ नारी बर प्राण से प्रिय कोन हे? पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस कन्हैया ल मोला दान कर, हे नी? ए कन्हैया ल मोला दे दे, अइसे कहाथे। कन्हैया ल दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा कथे, अई, मैं प्राण से प्रिय केहेंव, त नारी बर प्राण से प्रिय कोन हे? पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। ये पुण्यक व्रत के नियम हे, प्राण से प्रिय वस्तु ल दान करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर प्राण से प्रिय कोन हरे? कथे कन्हैया, ये कन्हैया ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? तोर पति ला मोला दे दे। तोर पति ला मोला दे दे। लगे तोर पति ल मोला दे। अइसे किहिस तब तो धरिस गा, हे नी, पंडित ह ओकर हाथ ल भगवान के, अउ तीरे लग गे, सब्बो रानी रो डारिन गा। ये कहाँ कहाँ इसने बरत राखे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकरे पति या जेला दान दे दिस, रुक्मणी, जामवंती, कालिंदी मन सब रोए लग गे। सत्यभामा के आंख में घलोक आंसू आ गे। मैं का का संकल्प कर डारेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान ल कथे, चल मोर बर नाश्ता बना कहाथे। नारद कहे लगे, नाश्ता बना। कभू भगवान चूल्हा ल नी फूके, ते फूके लग गे। रानी मन रोवत हे, का नाम? राधिका अउ जगन्नाथ साहू। अउ अहू आय? अब मोरो गिरही के ला बनाहूं त वो हाँसथो, अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला नाश्ता बनवाए लग गे गा नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो लीला भगवान के हे नी। हव महाराज, तोर बर नाश्ता बनवात हों कि भगवान ला रसोई में गे नहीं हे ते आज चूल्हा फूकना पड़ गे। सब रानी मन रोए रस रा। सत्यभामा घलोक रोए लग गे। सत्यभामा नारद के चरण ल पकड़ लिस, गुरुजी, कोई तो उपाय होही, एकर बदला म अउ कहीं ले ले। कथे, मोला कहीं नहीं चाहिए, मोला जोरदार सेवक मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश्ता बनही तहन भात रांधही, सुतहूं तहन गोड़ हाथ चपकही, मुड़ी पिरही झंडू बाम लगही कहाथे। नारद हा, हव, पा गे मोला भगवान जोरदार, हव, सेवक मिले हे ददा, इला मैं कहाँ छोड़हूं? नारद कर सबो रानी रोए लग गे। हाँ, वो तो लीला भगवान के। सत्यभामा कथे, का चीज चाहिए तेला बता महाराज, लेकिन भगवान ल छोड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, एक काम कर, कइसे? एकरे वजन के मोला, हे नी? हाँ, एकरे वजन के मोला सोन चांदी के दान कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे वजन के कीमती जेवरात के दान कर दे। हे नी, भगवान के वजन के कहाथे। सत्यभामा ल तो अहंकार रहय, अई जतका कबे ततका तौल दूहूं दई फेर, हे नी? हाँ, पति ल छोड़ दे कथे, लानो तराजू किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तराजू में एक डहर भगवान बइठे हे, अब ये सोन चांदी ल निकाल के मढ़ाइस गा, अउ देखनी पड़ गे सब डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहाथे, "ई बड़े घर के बेटी दई, सब्बो ल तौल दिही।" त गा, भगवान ल तौले सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जतका डारत जाय, वो टंगाए च रहय गा वो। भगवान बइठेच हे, एक कनी तिल भर नी उठे, पूरा जहिजात रहिस, गहना गुट्ठा सब ल चढ़ा दिस, तब ले भगवान के वजन के बरोबर सोन चांदी नी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करांव? तब वो गुरु के चरण पर लिस, गुरुजी, कइसनो करके दया करे भगवान ला, मोला छुड़ाना हे। सत्यभामा के अहंकार नष्ट होगे, यहाँ तक स्मातक मणि रहय तहू लान के मढ़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिल भर नी टले, गुनउल होगे एकर, अउ मन ह त भरमित हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? गुनउल होगे ना, सत्यभामा ला गुनउल होगे। एला कइसे मुक्तांव? हाँ, जहू। जाय बर का कथों मैं? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ये भगवान ला मुक्तांव त मुक्तांव कइसे? तब तो रुक्मणी कहे लगे नारद जी ला, कथे, है नी, ये एक गलती कर डारिस ते कर डारिस महाराज, कोई तो उपाय बता दे। ये भगवान में एके झन के अधिकार थोरे हे, हमन तो ओकर पटरानी अन। कइसे? दांता ल दास बना देबे त दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई तो उपाय बताओ, एकर वजन के बरोबर। कहे लग गे, एकर अहंकार ल टोरे बर भगवान ये लीला रचे हे, रुक्मणी माता, है नी? तुमन फिकर मत करो, भगवान ह त मोरेच ए का, अउ हर जीव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कते कर नहीं, कन्हैया लेग जाहूं तहन भगवान ह कइसे नी मिलही का? लेकिन आदमी मोह म फंस जथे ना, त पर्दा लग जथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करों एकर से छुटाए बर? कथे, एक काम कर, एकर गहना गुट्ठा म काम नी आए। तब रुक्मणी माता कथे सत्यभामा, पति ल मुक्ताना हे त एक काम कर, कइसे? तुलसी दल ल नान अउ डार दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी दल ल नानिस अउ नान के वो तराजू म सोन चांदी समान तक मनी तिही मढ़ा दिस गा। जइसे तुलसी दल ल मढ़ाइस हे, वो तो टंगा गे ददा। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के वजन कम होगे, ये तुलसी दल के वजन जादा होगे, है नी? हाँ, अब मुक्ता डारेन किहिस, है नी? तोर सोन चांदी काम नी आइस सत्यभामा, केवल काम आइस त का? तुलसी दल। सबसे ऊंची प्रेम सगाई। भगवान धन दौलत में नी बिके। कइसे? ओला धन दौलत नी चाहिए, दुनिया ला तो देथे का? कइसे? मेवा मिष्ठान नी चाहिए, केवल का चाहिए? प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। सुंदर, सत्यभामा नर्वस होगे, है नी? भगवान ल जीते जा सकथे प्रेम से, बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धन दौलत सुंदरता काम नी आय, भगवान ल प्राप्त करना हे तो प्रेम से प्राप्त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही धरती का अवतार हे सत्यभामा, अब उही कहि दिही भौमासुर ल, एला मरत ले मार दे कहिके नी, तब भौमासुर मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अत्याचार बढ़ गे हे, राज राज के राजकुमारी कुंवारी छोकरी मन ल नान नान के बंदी बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ के झन छोकरी? 16,100। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब कन्या मन पाप के घड़ा भर गे, भौमासुर, है नी? अउ ओकर पत्नी रहे भौमावती, ते भगवान कृष्ण के बड़ा भक्तिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राक्षस रहिन हे, लेकिन ओकर पत्नी मन भगवान के भक्तिन रहिन। रावण, मंदोदरी शिव भक्तिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप होय त कयाधु, है नी? हाँ, भगवान नारायण के बड़ा भक्तिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कंस, त कंस के दू झन, हाँ, पत्नी जरासंध के बेटी, वहू मन भगवान शिव जी के परम भक्तिन रहिन। ये दे, कइसे? हाँ, भगवान के भक्तिन रहे भौमावती। हाँ, सुंदर, एक ओकर पुत्र तेकर नाम भगदंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भौमासुर प्रयाग ज्योतिष में राज करत हे, चारों तरफ आग के गोला बने हे ददा, उहाँ कोनो प्रवेश नहीं कर सके। अउ ओकरे राज में जाना हे, हाँ, ओला मारे बर। अब धरती के अंश कही हे मर जाए कहिके, तब मरही। त धरती के अंश कोन हे? सत्यभामा। जम्मो देवता आके भगवान कृष्ण के निवेदन करे लगे, भगवान, ये तो दुनिया ल त्राही त्राही मचात हे, कतको अपराध के नियम ल हरण करके ले गे हे, अब कइसे करांव, है नी? ये हमर दुख के हरण कर दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया कथे, ले ठीक हे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लड़ई करे बर जहूं मैं, अउ लड़ई करे बर निकलत रहा त कामे जाना हे गरुड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरुड़ ला वाहन करे लग गे ददा, है नी? अजी गरुड़ देवता, गरुड़ देवता, अउ तूरा चले आना। गरुड़ चले आथे त गरुड़ उड़थे ना, त ओकर पंख में वेद के पाठन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के वाहन हे गरुड़ हा, पक्षी मन के राजा हे। अउ जब गरुड़ उड़थे, त वो उड़थे त ओकर हवा में का होथे? वेद के पाठन। हाँ, एकरे सेती पूजा पाठ में घंटी बजाथन, तेमे गरुड़ के प्रतिबिंब रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घंटी बजाथन, तेमे गरुड़ रथे नी। गरुड़ के उड़थे गरुड़ हे ना, त ओमे वेद के पाठन होथे दाई ददा। हाँ, एकरे सेती पूजा में घंटी बजाथे, कथा भागवत में, मंदिर देवाला में, तो घंटी में अइसे गरुड़ रथे, गरुड़। अउ घंटी बाज गे, तहन समझ जाओ, वो बाम्हन मंतर ल घलोक भुला जाथे नी, तो वो घंटी बाजथे, तेमे पूर्ण हो जाथे। क्या बात है सर, क्या बात है सर। तब तो आरती करत रही, घंटी बजात रथे। कइसे? जय जगदीश हरे, ठिनिन, ठिनिन, ठिनिन चलत रथे नी, त एती आरती घलोक भुला जही, कोनो मंतर ल भुला जात हे, त ओ घंटी बाजथे, तेमे पूर्ण हो जाथे। एकरे सेती बाम्हन मन शंख अउ घंटी ल धर के आथे कथा पढ़े बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बिना घंटी के आरती करबे, शंखनाद नी होही, त आरती सफल नहीं। एकर सेती घंटी अउ, हाँ, शंखनाद होना जरूरी हे। ओमे कोई त्रुटि रथे ते पूर्ण हो जाथे। जब गरुड़ ह घंटी बाजथे त गरुड़ उड़थे, अउ उड़ही तब हवा में वेद के पाठन होथे ओकर पंख से। हाँ, माता जी के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये रहस्य के बात हे। एकर सेती वो घंटी ल बजाए जाथे कथा भागवत मन में, आरती पूजा में। ये सुंदर गरुड़ आए लग गे, गरुड़ बैठिस ना, तब तो कन्हैया साज सज्जा, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धर के बैठ गे। ओला देखत रहा सत्यभामा, कहे लगे, "महाराज, हमू जाबो।" कथे, "मैं घूमे उमे ल नी जात हूँ, लड़ाई करे ल जात हूँ।" है नी, उहाँ आगी गिरही, पानी गिरही, पथरा गिरही, बाण चलही, उहाँ ते मइलोगन जात का करबे? कथे, "हम जाबोच वो," किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही जाही त तो भौमासुर मरही, सत्यभामा नी जाही त भगवान घलोक मारे ल नी सके ओला, है नी? अइसने वरदान मांगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जाबेच वो, कथे, "ले चल।" है नी, सत्यभामा घलोक गरुड़ में बैठ गे अउ चले लग गे दादा आकाश में। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। गर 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 चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भौमासुर अत्याचारी त्रिलोक में मचा दिस हाहाकार, पाप के घड़ा भर गे हे अउ उहाँ लड़े ल गिस ना कन्हैया, तब तो उड़े लग गे, त अतका बड़ गरुड़ रे ददा, अब अतका हवा पेलिस उहाँ नी, तब बड़ोरा हवा सही आए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्का मच गे। प्रयाग ज्योतिष नगरी में देखे, देखे, देखनी पड़ गे, ये काय आ गे ददा, अतक बड़ पक्षी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बैठइया नी दिखे, हवा गरेर में कोन ला कोन देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पहुंचे लग गे, बड़े बड़े सुभट मन उहाँ राक्षस मन के निवास हे। भौमासुर ल कथे, "महाराज, एक बड़ा विशाल पक्षी आ हे, जे हमर नगर ल उजारत हे, इहाँ कोई प्रवेश कर नी सके, तिहाँ वो पक्षी के निवास हो हे।" अरे, पक्षी से डरते हो? वो नानमुन पक्षी नी होय ददा, है नी? हाँ, वो तो बड़े जान डोंगरी बरोबर गरजत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे बैठे रहे कन्हैया, है नी, ललकारे लगे, "भौमासुर, तोर पाप के घड़ा भर गे हे, बाहर निकाल।" भौमावती रोए लग गे, "मालिक, है नी, एकर शरणागति हो जाही तो दुनिया के त्रिलोकी नाथ हे, एकर से बैर करबे ते नी बाँचस, ए, हम वरदान पाए हन," कहत। "जब तक हमर दई नी कही, एला मरत ले मार दे कहिके, तब तक वो भगवान आय त कोनो आय, मोला मारे ल झन सके।" किसे? त वो धरती के अंश बैठे हे, वो तो जगत माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा धरती के अंश हे, वो बैठे हे, है नी? अब लड़ाई चलिस गा भौमासुर अउ भगवान कन्हैया में, दोनों बाण चले लग गे ता, है नी? भगवान जान सुन के बाण ल एक ठन अपन भुजा म ले लिस गा।